त छत्तीसगढ़ के जितना भी किसान मन हावो, आप मन चेत लगा के ये खबर ला सुन लेव, काहे कि ये खबर आपे मन बर हावे। बताए जात हवे कि अब तुहर टोकन ऐप जेन रिहिस हवे, ओहा एक निर्धारित समय तक चलत रिहिस हवे ना, अब वइसने नहीं है, बल्कि अब 24 घंटा, दिन हो चाहे रात हो, आप मन जो है वो ऐप म खुसरे के बाद में आप मन अपन टोकन ला प्राप्त कर सकत रहे हो। काहे कि निर्धारित समय में बुकिंग करे के कारण जो है कई झन किसान मन हलकान हो चुके रिहिस हे, परेशान हो चुके रिहिस हवे, और कोनो कोनो किसान तो आत्महत्या तक करत रिहिस हवे। लेकिन अब छत्तीसगढ़ सरकार ह कहत हवे कि अब जउन टोकन वाले ऐप हवे, ओहा चौबीसों घंटे खुले रही, यानी कि जइसने लोगन मन ला समय मिलही ना, त किसान मन ह उही समय म अपन टोकन ला प्राप्त कर सकत हे करके। संगवारी हो, अवइया 13 जनवरी तक जो है, जतना भी किसान मन हावो, आप मन ह तुहर टोकन हाथ के जेन ऐप हावे, ओमा जाके आप मन जो है अपन टोकन ला प्राप्त कर सकत हावो, और जतेक भी आप मन के धान हावे, आप मन ओकर जो है बिक्री कर सकत हावो। सबले अच्छा बात अगर आप मन ला ये बता देन कि जतना भी 2 एकड़ और 2 एकड़ से अधिक रकबा वाले किसान मन हावो, ओमन ला जो है 31 जनवरी तक जो है आप मन, यानी कि 31 जनवरी, अवइया 31 जनवरी 2026 तक आप मन जो है वो ऐप के माध्यम ले टोकन प्राप्त कर सकत हावो, आसानी से जो है आप मन के धान ला बिक्री कर सकत हावो। लगातार अइसने खबर मन देखे बर मिलत रहिस संगवारी हो, जिहां पर टोकन के कारण में कई किसान मन जो है बहुत बुरा तरीके से परेशान हो गए रहिस हवे, वो एकदम जो है अपन घर म धान ला रखे रखे जो है ओमन ह चिंता म पड़ गए रहिस हवे कि टोकन ही नहीं मिलत हे, हमर करा एंड्रॉइड फोन ही नहीं है, हमन ला मोबाइल चलाए नहीं आए, त हमन ये धान ला कइसने बेचबो करके पूरा परेशान हो गए रहिस हवे। अब देखे वाले बात ये होही संगवारी हो, अब जब 24 घंटा ये ऐप के सुविधा ओमन ला मिलही, त तभो ले का ओमन ला परेशानी होही या फिर आसानी से ओकर मन के धान के बिक्री हो जाही और टोकन समय पर कटही कि नहीं, ते तो समय बताही। फिलहाल अगर आप मन किसान हवव, ये वीडियो ल देखत हव, त कमेंट करके बताहू कि आप मन ला का कुछ परेशानी जो हावे धान बिक्री के दौरान आवत हवे।